एमन विधायक बर खड़े हवय, तेने पाय के ना लुगरा उगरा बांटत हे हमन ला वोट देहा अइसे कहिके। तैं ह सारा पर के लुगरा दे ला ले ले चई, तोला लाज शरम लागथे? घुस तो तैं एती। कोन सारा मोर डौकी ला लुगरा बांटत हे रे? मही ह तो बांटत हंव गा भैया। साले नहीं तोन भैया कहिथच। सारा नहीं तोन, अभी चुनाव ला जीतेंव कहिके लुगरा बांटत हच, अउ हार जाबे त का कहिबे? जम्मो झन मोर डौकी ताय रे, तेई पाय के सब झन ला लुगरा पहिनाय हंव कहिबे। चल भाग साले इहां ले। बड़ा हमर डौकी मन ला लुगरा दे ला आय हच, हमन नइ ले सकबो तइसे। तैं ह तीर कइसे भौंहाय अकेल्ला बइठे हस भाई? अकेल्ला नइ बइठहूं त का तोर सेटिंग के संग बइठहूं बे? मारिहंव साले डाढ़ा झर जाही तोर, हां, एती तेती गोठियाबे त। अबे चुप बे, साले हो कांय कांय शुरू हो जाथे तुंहर जे जगह रहिहा ते जगह। चला रे दारू पिए जाबो। सच म रे भाई, तैं दारू पियाबे आज मोला? अरे मैं नइ पियावंव रे, तैं सारा टोपी पियाही का रे? तोर दाई ह मोला पैसा नइ दे रे, सारा नहीं तो, जेना मैं तुमन ला दारू पियाहूं। बा रे सारा हो, जब पियाय नइ सका त कहिथा काबर रे? अरे साले हो, अपने च अपने ला सुनथा, हमर बोतकू कका ह ना विधायक म खड़ा होय हे रे, ओकरे बने जोर शोर से प्रचार करना हे, त पूरा महीना भर दारू कुकरी सब खवाही। सही म रे भाई? अरे हाँ हो रे, हाँ हो। तो आजे ले प्रचार ह चालू हवय, चल चली। त चला ना रे सारा हो, का देखत हे, दारू कुकरी खाय म मैं कभू पीछे नइ हटंव। हाँ, हाँ जी, तैं पूरा शहर म मोर प्रचार कर। पैसा वैसा के नइ पुरतय, का चिंता करथस जी? मोर बाबू हमर बहुत पैसा छोड़ के गए हे गा, तैं मोर प्रचार कर बस। ले तब रखत हंव। कका, कका, आप ला मुबारक हो गा। अरे भोभला बेटा, आ रे, आ रे, आ। कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। अरे पढ़े लिखे ला जाना हे, बोतकू कका ला जिताना हे। टूरी धर के भगाना हे, हमर बोतकू कका ला जिताना हे। देखबे का कका, तोला ए साल के विधायक के सीट ह मिले हे ना, त जोर शोर ले प्रचार करके तोला जिताबो हमन। हव कका, हमन अलकरहा प्रचार करके तोला जिताबो, लेकिन जिताबो। तैं एको कन चिंता झन करबे, हमन तो तोर प्रचार ला करबो। हव बेटा, हव रे, तुमन ला जइसना करना हे तइसना प्रचार करा, लेकिन मोहिच ला जितावा रे। तैं ओकर चिंता झन कर कका, तैं बस पैसा कौड़ी ढिल्ला करत जा, बाकी सब हमन देख लेबो, हमन तोर प्रचार करबो। हव बेटा, हव रे, तैं ओकर चिंता झन ले, बहुत पैसा हे मोर जगह, अथाह पैसा हे। त चल ना कका, आज हमन इही गाँव ला घूम लेथन गई, अउ तोर बर लगे हाथ वोटो मांग लेबो। कस रे भोभला, तोर कका कामा खड़े हे बे? तोर आँखी फूट गे का बे साले, नहीं तो नइ दिखत हे? ओहे दे मोर कका गोड़ म खड़े हे तेन ह। ना गा कका, तैं अपन गोड़ म खड़े हस। अबे साले जोजवा, मैं ओला थोड़ी न कहत हंव बे, मैं कहत हंव कि तोर कका ह काय म खड़े हे रे, काय म, अइसे कहिके। फेर ओही बात, साले नहीं तो जब तोला तोर आँखी म दिखत हे कि अपन गोड़ हाथ म खड़े हे कहिके, तबो ले तैं बइहा पगला कस काय उइच उइच ला पूछथस रे? अरे साले बैल बुद्धि, मैं ह चुनाव बर तोर कका कोन छाप म खड़े हे कहिके पूछत हंव रे। एला तो महूं नइ जानव रे। हाँ गा कका, तैं कोन छाप म खड़े हस गा चुनाव बर? बताबे रे भाई, तभे तो फुल प्रचार करबो तोर गा। बेटा, मैं लेड़ा छाप म खड़े हंव रे। तैं का बात करथस कका, तोला कुछु छाप नइ मिलिस हे का? अइसने कुछु छाप होथे का, लेड़ा उड़ा छाप? अरे, ए ह विधानसभा ले मिलथे रे, हमन खुद चॉइस नइ करन रे। अउ ए पइत मोला लेड़ा छाप मिले हे रे भाई। ले गा ले, कहीं नइ होय, हमन तोला जिता के रहिबो कहत हन ना, बस तैं पैसा ढिल्ला कर। हव रे हव, करहूं तो कहत हंव, तुमन प्रचार ला तो चालू करा पहिली। हमारा नेता कैसा हो? बोतकू कका के जैसा हो। बोकरा बधिया ला खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। बहुत बढ़िया बेटा हो रे, बहुत बढ़िया, अइसने बोलते रह रे, बोलते रह। मैं विधायक बनहूं ना त तुमन ला पूरा फेमस कर दूहूं। हव कका, हव, हव, तईच बनबे ए साल विधायक। लेवा त चला बेटा, हवा चला रे, गांव कती जाथन प्रचार करे। हव कका, चला, चला, चला। ले त चला गा, चला। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। हमर कका ला लेड़ा छाप मा वोट देहू हो। सबके साथ सबके विकास, दारू पीबो एके साथ। सुना भाई बहिनी होवा, ए दार तुमन मोला विधायक के सीट ला जिता देवा ना, त तुमन ला बोकरा साग खवाहूं। अरे कांदा बरी खाना हे, लेड़ा छाप में मुहर लगाना हे। सुना दाई महतारी हो, तुमन ला जेन जेन समस्या हे तेन ला कका ला बता के अपन समस्या ला दूर कर सकत हव। सही में विधायक साहब? अरे हव हव, तोर का समस्या तेन ला बता पहिली, मैं बिल्कुल दूर करिहंव। का बतांव विधायक साहब, मोर डौकी मोला छोड़ के चल देहे हे। सारा नहीं तो अपन डौकी ला दारू पी के गरुआ गाय कस मारस त रही का रे, भागही नहीं त। भइगे बता, तुमन नइ ला सका मोर डौकी ला त निपोर मैं तुमन ला वोट उठ नइ दंव। अरे अरे बेटा, तैं गुस्सात काबर हस रे? मैं तो लाहूं रे तोर डौकी ला रे, हैं? कालेच पंचायत लेके जाबो त तोर डौकी लेके आबो, त चिंता झिन कर। धन्यवाद कका, धन्यवाद। अब हमन डौकी डौका तोला वोट देबो। बेटा, तैं सबके समस्या ला दूर करत हस रे, त मोरो समस्या ला दूर कर दे। या, कइसे बात करथस दाई? मैं तोर समस्या ला दूर नइ करिहंव त काकर ला करिहंव? तोहरे सेवा करे बर तो मैं समाज के सेवा करे बर विधायक बनत हंव। बता, का समस्या हे तोर तेन ला? बेटा, मोर नतनीन के बिहाव नइ होत रे, 25-26 साल हो गे, ओकर बिहाव करा देते रे। काय कहेच ओ, काय कहेच? मैं ह कहेंव बेटा, मोर नतनीन के बिहाव नइ होथे रे, ओकर बिहाव करे बर सगा उगा लान देतेस, अइसे कहत रहेंव रे। तोर आँखी फूट गे हे डोकरी। अतेक सुग्घर हट्टा कट्टा नौजवान तोर आँखी के सामने म खड़े हंव, तैं अंते डउका खोजत हस तोर टूरी बर। का मैं मर गे हंव? तोर आँखी म नइ दिखत हवय? मैं करहूँ तोर टूरी ल शादी, बता। हर्रा लगय न फिटकोरी, रंग चोखा निकलही, अभीच्चे शादी करिहंव, बला तोर टूरी ल। कइसे कका, ठीक कहत हंव ना? गड़ौना नहीं तो, रहे बर भोभला। अब मोर टूरी ल तैं बिहाव करबे रे? रोगहा नहीं तो, तैं चुपचाप ए जगह ले रेंग, नहीं त तोर ना थोर थार दांत बाँचे हे तेनो ला साबर म टेस के टोर दूहूँ। ए कका, माहौल ह गड़बड़ हो गे, चला ओती डहर प्रचार करबो। ए दाई, तैं बिल्कुल चिंता झिन कर ओ, मैं तोर टूरी बर ना एकदम नौकरिहार डउका लाहूँ। ले त ठीक हे बेटा, मैं ह लेड़े छाप म मुहर लगाहूँ रे, चिंता झिन करबे, तैं छाबे ए बार विधायक। अरे कुकरी बोकरा खाना हे, मोर कुकरा ला जिताना हे, टूरी लेके भगाना हे, मोर कुकरा ला जिताना हे। भगवान कसम, कभू ए पई चुनाव ला जीत गेंव ना, त पूरा 5 साल ले कुकरी बोकरा खाहूँ रे। अरे चेला चपाटी हो, आवव रे, चला प्रचार करे ला जाबो। हमारा विधायक कैसा हो, चोरहा लपरहा जैसा हो। अरे अरे नहीं रे साले, नहीं तो हरवा देबे का? हमर बोतकू कका जैसे हो। अबे लेकिन एक ठो बात ला सोच के मोर मुड़ी ह रात कन ले अब्बड़ पिरात हे। अरे कका, का बात ला सोच के तोर माथा पिरात हे गई? विधायक म खड़ा होके निपोर अइसने करबे त बनही। अरे बेटा भोभला, मोला विधायक के टिकट ह तो मिल गे हे, लेकिन ए पई जीतहूँ के नइ जीतहूँ तेकर का भरोसा हे रे? तहूँ ह निच्चट अलकरहा गोठियाथस गा। हमर असन बेवड़ा के रहत ले तैं कइसे हार जबे? ले तो बता तैं ह। तुंहर काय रे साले बेवड़ा होवई, एक पौवा दारू ल पी के चितियाय रइहा, लेकिन पैसा तो मोर बर्बाद होथे। कहूँ हार हुराई गेंव ना त कांदा ला धर कहि देहूँ, तुंहर का हे? अरे तैं ह नइ हारस ना गा, तैं मोर बात ला ध्यान से सुन। हाँ हाँ, बता ना गुरुदेव, बता बता, आपे मन के कृपा से तो मैं विधायक बनहूँ। देख, तैं वोट मांगे जाबे ना, त लइका से जवान तक अउ डोकरी से सियान तक सबके पाँव परना हे तोला। अउ ओकर साथे साथ जतका गरीब दाई दीदी भाई बहिनी हवय, ओकर सबके मदद करना हे तोला। ककरो घर चाय बनाए के केटली नइ हे, तोला केटली लेके देबे, ककरो घर तावा नइ हे रोटी बनाए बर, त तावा लेके देबे, त तो विधायक बनबे गा। वाह रे साले भोकवा हो, सफ्फा थारी लोटा बटकी ल मैं ह गाँव वाला म बांट दे हंव, त मैं ह का केरा के पत्ता म भात खाहूँ बे? अगा कका, तैं हमर बात ल समझत नइ हस गा। कभू चुनाव ल जीत जबे ना, त सीधा तैं ह सोन चांदी के बर्तन म भात साग खाबे। अरे चला बे, साले हो जाएगा बहुत अलकरहा अलकरहा गोठिया डरा। चला अब चुनाव के प्रचार म जाबो। अरे एक पौवा दारू ल तो पहिली पिया दे ले कका, तेकर ले बर जाबो चुनाव म सरारा तिरिरी करत। हाँ रे साले, तोला मैं पहिली दारू पिया दंव, त नशा के जोर म आंय बांय गोठियाबे ओती जाके। भइगे त, तैं दारू नइ पियाथस त मैं निपोर तोर प्रचार करे ल नइ जांव, तैं जा अकेल्ला। अरे साले, कतका कन पीबे ना, त तोर पेट के फूटत ले। प्रचार ले लहुटबो त संझा कन पियाहूँ, चल अभी प्रचार करे ला। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। अबे भोभला, गांव भर के मनखे मन सकला गे रे, जा हमर विधायक कका ला लेके आबे। ले ना तबे मैं जावत हंव, तैं भाषण उसन मार के रख दू चार ठो बढ़िया बढ़िया। अरे हाँ बे, तैं जा लेन के आबे, जल्दी जा। कस रे बैलड़िया, तोर विधायक लाए म कतेक टाइम लगही रे? खड़े खड़े असकटा गेन तेहा। चुप साले, खड़े खड़े असकटा गेंव करत हस। हमन नइ जानत हन का रे, खड़े खड़े थोड़ी ना असकटात हस तैं ह। कुकरी दारू कतका टाइम बांटही विधायक आही तइसे कहिके ना, ए तीर चाय चाय करत हस। तबे कइसे दारू कुकरी बर नइ आबो? 5 साल में एक बार तो नेता मन के ल खाए ल मिलथे, त 5 साल ले साला मन हमरे ल खाथे। अरे भाई, बात ल तो तैं एकदम बिल्कुल सही कहे हस गा, लेकिन ना हमर विधायक कका आही त जोरदार ना ओकर जयकारा बोलाना हे। वाह रे साला, तोर कहे म हमन जयकारा काबर बोलाबो रे? ओकर जयकारा बोलाए म हमन के का फायदा हे? अरे बड़े भैया, जोर से नारा लगाहा ना, त खुश होके एक ठे कुकरी के जगह म दू ठे कुकरी दिही, एक ठे पौवा के जगह म चार ठे पौवा दिही, हैं? अउ त मस्त अपन घर म जाके दमोर के खाहा पीहा जी। अच्छा, ए बात ए, त हमन बढ़िया नारा लगाबो जी ओकर। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। टूरी धर के भगाना हे, बोतकू कका ला जिताना हे। ए गांव के जम्मो दाई महतारी के घुलंड के मैं ह पांव परत हंव। अगर ए गांव म कोनो ला अच्छा से प्रगति करवाना हे, काम बूता करवाना हे, त मोर असन लइका ला झन भुलाहू। अच्छा, ये बात हे, तैं काम बूता करवाबे हमर गांव के? हाँ, हाँ, बिल्कुल, ओकरे बर तो मैं विधायक बनत हंव रे भाई। अच्छा, ये बात हे, त चल ना बेटा, मोर खेत म एक ठे डोली बांचे हे रे, धान लुए बर, लुए लागबे। भगवान कसम ओ दाई, अगर मोला हंसिया के मुठा ल धरे ल आतिच ना, त संझा 7 के बजत ले मैं तोर धान ल लुतेंव ओ। कस रे टूरा, तोला हंसिया के मुठा ल धरे ल नइ आवय, त तुंहर घर के धान ल कोन लुथे रे? हमन तो हार्वेस्टर म लुवा डरथन ओ, आजकल ओही बने सहूलियत हवय। अब मोरो कति ल सुन गा विधायक। अरे सुनत हंव रे साले चोरहा, तोरे सही भैरा नइ अंव, गोठिया का गोठियाना हे तेन ला। हमन ह तोला चुनाव ला जितवाबो त तैं काय करबे? अगर मैं ह चुनाव ला जीत गेंव त भगवान कसम खा के कहत हंव, तुंहर धनिया ला बोहूं मैं ह। वाह रे साले, अइसने हमन तुमन ला वोट देबो? चल भागो इहां ले। अरे ओसना नोहे, नोहे, नोहे कका, गुस्सावा झिन गा। विधायक के कहे के मतलब रहिस हे, तुमन ला साग म डारे बर धनिया ल देबो, अइसे कहिके, त चमड़ा के जबान फिसल गे साले ह। अच्छा, ये बात हे, त लेवा जाए जो आन देवा रे भाई। हाँ, हाँ, ओसनेच किहिस हे कका, मैं तो अपन दुनों आँखी ल उघार के सुघर सुने हंव गा। हाँ, ये टूरा मन ठीक कहत हे, मैं हा चुनाव जीते के बाद 24 घंटा के अंदर म तुम्हर सब फैसला निर्णय ला करिहंव। लेकिन ये गांव म ना सबले ज्यादा समस्या मुही ला हे गा। ओला हल कर देते त बन जातिस। हाँ, हाँ, बता ना रे बाबू, करहूँ रे। हमर घर टट्टी खोली नइ हे गा विधायक, त इमरजेंसी म जाए बर ना बहुत तकलीफ होथे गा। त इमरजेंसी म कइसे करथस? काय कइसे करथंव? तरिया पार कोती दौड़े दौड़े जाथंव, अउ कोनो दिन तो रद्दे म हग डरथंव, पहुंचंव नहीं उहां तक। ले त रे बाबू, मोर विधायक के बनत ले ना एको दू महीना अइसनहे काट, तहां तोर घर म हे ना एकदम पक्का के हगरी खोली बनाहंव। अरे कुकरी बोकरा खाना हे, बहुत खाना हे। राम राम कका, राम राम। जय राम जी, जय राम। अउ बबा, सब बने बने गा? हाँ बेटा, सब बने बने रे, भगवान के कृपा से दोनों टाइम चीला रोटी खावत हन। त तुंहर गांव म कोनो चुनाव वाला आए रहिन का गा? कोन अस रे साले बैलरिया, तैं मोर सामने म ना चुनाव उनाव के बात झिन कर। अरे का होगे बबा, मैं तो तोला कहींच नइ करे हंव गा। मोर बर तैं कइसे बगिया गेस रे भाई? ये चुनाव के देखे ना मोर तरुआ ह गरम हो जथे। तभे तोर तरुआ के सफ्फा चुंदी भुंजा गे तइसे लगथे बबा। कोन अस रे साले बैलरिया तैं हई, मोर बारे म उल्टा सीधा कहत हस? बउसला म फेंक के मारहूं ना रे, त पूरा मुड़ी कांदा छोला जही तोर, दांत निपरा सटक जही। अरे कहाँ हस रे बॉडीगार्ड, जल्दी आ ना रे। ए गांव के मनखे मन जम्मो सनकहा बानी के मार मुरे दिही, कइसे करहूं रे, जल्दी आ ना रे। अरे आ ना रे सारा बबला, कति मर गेस रे। काय होगे गई? मार बोकरा कस मेरियात हस, मेर मेर करत हस। अरे सारा बोबला, ए गांव के मन जम्मो सनकहा टाइप के लागत हवय, मार मुरे दिही त कइसे करिहंव साले नहीं तो। अब बंदूक ह कहाँ डहर हे रे? हाँ गा, ओला तो मैं अपन भतीजा ला फटाका फोरे बर दे दे हंव। हत रे सारा, वो असली बंदूक रे, 50,000 म लाए रहेंव, ओला काबर दे हस, कोनो गोली उली मार मुरे दिही त लफड़ा हो जाही। तैं ओकर चिंता काहे करत हस गा? मैं ह गोली ल निकाल दे हंव। त गोली ल कहाँ करे हस रे? ओला तो मोर बाबू ल दे दे हंव गा, खीला ठोकहूं कहिस त। हत रे सारा बैल बुद्धि, तोला कोने बॉडीगार्ड बनाए हे रे? तहीं ह तो बनाए हवस गा। चुप बे साले, ज्यादा चपर चपर करथस। जा गाड़ी में बांटे बर लुगरा रखे हंव, तेला लेके आबे। तुमन कोन हो जी, हमर गांव में काय करत हवा? मैं ए एरिया में विधायक बर खड़े हवं, ओकरे चुनाव प्रचार करे बर आए हंव भाई, गांव गांव लुगरा बांटे हंव वइसे कहिके। दारू उरू नहीं बांटा का? बांटबो ना रे, काबर नहीं बांटबो? डौकी जात ला लुगरा देबो, डौका जात ला दारू देबो। लान तो दे दारू ला, मैं पीहूं, तोला वोट दूहूं। नहीं, नहीं, अभी ले मैं दारू उरू कोई ला नहीं दंव। तैं मोर संग में लुगरा बांटे लागबे, त तोला दू ठी दारू एक्स्ट्रा दूहूं। अउ नहीं बांटे लागबे मोर संग में, त तोर डौकी ला लुगरा दूहूं, ओतके जुहार तोला दारू दूहूं। ये तो काय अलकरहा गोठियाथस निपोर, मैं हा दारू के दू ठी पौवा के खातिर गांव भर में किंदर के लुगरा बांटे हंव। मोरो कुछ इज्जत हवय गा, चार ठी पौवा देबे त बता। साले ललचहा, चार ठी जगह में पांच ठी दूहूं रे, फेर चल किंदर मोर संग में। त चल ना भैया, चल गा, कति लुगरा तोर बता। अरे साले बोबला, लेके आ ना रे जल्दी रे लुगरा ला रे। अरे आत तो हंव गा, ओते कन हवय, कइसे जल्दी आ जाहूं, धीरे धीरे आत हंव रे भाई। एक कनिक सहज घला नइ लेवस का, हैं? काय काय करत रहिथस? साले नहीं तो दारू के बनिहार अस, बनिहार असन रहि, हाँ, नहीं तो दारू नहीं दूहूं। इच तो मोर कमजोरी हो जाथे साले, नहीं तो मैं हा तोर संग कभू नहीं किंदरतेंव गा। फेर काय करबे, दारू के चक्कर में किंदरे ल हो जाथे। अरे लेवा जी, चला, जल्दी बांटिया ते हा, सब फेर काम बुता में चल देथे खा पी के। हाँ, हाँ, ले चला, चला, चला रे बबला। अरे विधायक साहब, इही घर ले लुगरा बांटे के चालू करी का? अरे, एमा पूछे का बात हे बेटा, बांट ना रे, कोनो घर ले होय रे, हमन ला तो जम्मो घर म लुगरा बांटना हे रे भाई। काकी, ए काकी, घर म हवच का वो? करिया अस का गा? हवन काकी, करिया वो, आत वो। काय बाबू, का होगे गा? ये काकी, दे मन ना विधायक म खड़े हवय, ते पाय के लुगरा बांटत हे वो। गड़ौना मन अगले साल बांटे रहिन हे, मार 2-2000 के अइसे कहिके, अब देखेंव त चिरहा, टार भाई हमन नइ लेवन लुगरा सुगरा। काबर लबारी मारथस ओ दीदी, अगले साल कहाँ चुनाव होय हवय? अउ फेर मैं ह पहिली बार तो ए साल खड़ा होवत हंव चुनाव म, अउ मैं ह ना ए साड़ी ला लाय हंव, जेन ला बांटत हंव तेन ला, ए धरे हंव हाथ म देख, 5-5000 रुपया वाला साड़ी ए, एक ठा चिथरा फथरा होही ना, त वापस कर देहा मोला। ये नहीं दाई, हमर घर हमर डउका ह ना, आन कोई कुछु कही देथे, त हमला कुटकुट ले मारथे, हमन नइ लन तोर साड़ी उड़ी ला। काकी ले ले ना वो, मिलत माल ला कोनो छोड़थे, हैं? तहूँ ह ना रे बेटा करिया, ले ले कहत हच, तोर कका ह जानही त नगद मारही मोला। अरे नइ मारय वो, 5-5000 के साड़ी ल देखही ना त चकचका जही। ला रे भाई देता। अउ सुनो बहिनी, मैं कुकुर लेड़ा म खड़े हंव। ददा रे गड़ौना नहीं तो, अपन ह तो लेड़ा म खड़े हे, अउ हमला छू छुवाई दिस। अब जबरन सांदे ल लगही। अउ तैं दिमाग ले निच्चट पैदल हस का वो? मोर कहे के मतलब हरे, मैं लेड़ा छाप म खड़े हंव, मोला उही मोट देहा अइसे कहिके। त ओसने नइ कहिते गा, निपोर लेड़ा म खड़े हंव कहिथस, मैं ह डरा गे रहेंव, फेर सांदे ल झिन लगे रे, यहाँ त ठंडा म कहिके। अरे ले काकी, हो जाथे वो भइगे। वो दे काका घलो आगे। एमन कोन हरे वो? साले मन भिखमंगा असन दिखत हे वो। एमन भिखमंगा नो हरय गा, एमन विधायक बर खड़े हवय, तेने पाय के ना लुगरा उगरा बांटत हे, हमन ला वोट देहा अइसे कहिके। तैं ह सारा पर के लुगरा दे ला ले ले चाही, तोला लाज शरम लागथे? घुस तो तैं एती। कोन सारा मोर डौकी ले लुगरा बांटत हे रे? मही ह तो बांटत हंव गा भैया। साले नहीं तोन भैया कहिथच। सारा नहीं तोन, अभी चुनाव ला जीतेंव कहिके लुगरा बांटत हच, अउ हार जाबे त का कहिबे? जम्मो झन मोर डौकी ताय रे, तई पाय के सब झन ला लुगरा पहिनाय हंव कहिबे। चल भाग साले इहां ले। बड़ा हमर डौकी मन ला लुगरा दे ला आय हच, हमन नइ ले सकबो तइसे। अउ तैं ह रे साले, जेन आही तेकर जगह लुगरा ले लेबे बे, हमन नइ ले सकबो तइसे। तैं ह काबर कांय कांय करथस गा? त कांय कांय कइसे नइ करहूं भाई? चल दे साड़ी ला, ओकर मुंह म फेंक कहात हंव मैं ह। मोर निपोर नइ दंव मैं ह, मांगे नइ गए रहेंव, दे ला आय रिहिस हे भाई, पहिनहूं मैं ह, 5-5 हजार के साड़ी हे। मरव साले हो मोला का करे ला?